एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें प्रगति बैठक दी अध्यक्षता कीती। एम्स जम्मू ते एम्स अवंतीपोरा परियोजनाएं सनें 12 बक्ख-बक्ख महत्वपूर्ण परियोजनाएं दा जायजा लैता। भारत दे प्रधान न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ होरें जम्मू कश्मीर च हाई कोर्ट ते जिला अदालतें आसेआ IT पैह्लकदमिएं दी शुरुआत कीती। एलजी मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे भविक्ख दिएं नमिएं तकनीकें दे इस्तेमाल कन्नै न्याय बवस्था दा कम्म तौले ते कुशलता कन्नै कीता जाई सकोग। गृह विभाग दे अतिरिक्त मुक्ख सचिव ते पुलस महानिदेशक होरें सालाना अमरनाथ जी दी यात्रा त्यारिएं दी समीक्षा लेई नूनवन ते चंदनवाड़ी कैंपें दा दौरा कीता ते कुर्बानी ते बलिदान दा प्रतीक ईद उल अजहा दा ध्यार अज्ज समूलचे जम्मू कश्मीर च बी पारंपरिक धार्मिक श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया जा'रदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 10 राज्यें ते द'ऊं केंद्र शासित प्रदेशें च 1,21,000 करोड़ रपेऽ दिएं 12 बक्ख-बक्ख परियोजनाएं दे कम्में दी रफ्तार, प्रगति ते स्थिति दा जायजा लैता। इनें परियोजनाएं दा जायजा उनें प्रगति बैठक दे 42वें संस्करण दी अध्यक्षता करदे होई लैता ऐ। बैठक दौरान प्रधानमंत्री होरें राजकोट, जम्मू, अवंतीपुरा, बीबीनगर, मदुरै, रेवाड़ी ते दरभंगा च जारी अखिल भारती आयुर्विज्ञान संस्थान यानी एम्स दे निर्माण कम्में दी रफ्तार ते प्रगति दी समीक्षा कीती। उनें सरबंधत धड़ें गी निर्देश दित्ते जे इनें परियोजनाएं सरबंधी सब्भनें मुद्दें गी बेल्लै सिर सुलझाई लैता जा तां जे इनेंगी मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर तोड़ चाढ़ना यकीनी बनाया जा। भारत दे प्रधान न्यायाधीश जस्टिस डी वाई चंद्रचूड़ होरें कल जम्मू दे बाहरले इलाके रैका च जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे नमें परिसर दा नींह पत्थर रक्खेआ। इस मौके जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा, लद्दाख दे लेफ्टिनेंट गवर्नर बी डी मिश्रा ते सुप्रीम कोर्ट ते हाई कोर्ट दे जज बी उत्थे मौजूद रेह्। इस मौके जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट लेई दस्तावेजें दे प्रबंधन आह्ली प्रणाली, डीएमएस, ते जिला अदालतें लेई राश्ट्री सेवा ते इलैक्ट्रानिक प्रक्रिया दी ट्रैकिंग सरबंधी प्रणाली, एन स्टैप, गी बी शुरू कीता गेआ। भारत दे प्रधान न्यायाधीश जस्टिस डी वाई चंद्रचूड़ होरें इस मौके अपने भाषण च न्यायिक अधिकारिएं गी सब्भनें शा अग्गे होइयै जंग लड़ने आह्ले फ्रंटलाइन योद्धा करार दित्ता ते उंदे पर जोर पाया जे ओह् न्याऽ दी तांग रक्खने लेई आम माह्नुएं दिएं आसें मेदें पर खरा उतरन। उनें आखेआ जे एह् उंदी जिम्मेदारी ऐ जे समाज दे हर इक तबके गी बिजन कुसै फर्कोफर्की दे तुरत न्याऽ हासल होऐ। हाई कोर्ट दा एह् नमां परिसर ते एह्दे नींह पत्थर दे मौके रम्भी गेदी सूचना टैक्नालोजी आह्ली पैह्लकदमियां न्याऽ उपलब्ध करोआने सरबंधी प्रणाली च महत्वपूर्ण सुधार आह्नने आह्लियां साबत होङन। उनें न्याऽ उपलब्ध करोआने दी प्रक्रिया च महिलाएं दी सक्रिय शमूलियत यकीनी बनाने पर बी बल दित्ता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें न्यायपालिका ते कानून बवस्था कन्नै जुड़े दे सब्भनें लोकें गी मुबारकबाद दिंदे होई जम्मू च इस बड्डे प्रोजेक्ट लेई केंद्र सरकार दा आभार जताया ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दा एह् नमां परिसर इक संगठित परिसर होग, जेह्ड़ा भलेआं अज्जै कल्लै दिएं स्हूलतें ते ढांचे कन्नै लैस होग। एलजी होरें आखेआ जे हाई कोर्ट ते सब्भनें जिला अदालतें लेई कल जेह्ड़ी सूचना टैक्नालोजी आह्लियां द'ऊं महत्वपूर्ण पैह्लकदमियां रम्भियां गेइयां न, ओह् सब्भनें गी न्याऽ हासल करोआने च बड़ी कारी दियां साबत होङन। सिन्हा होरें अदालतें च सूचना ते संचार तकनीकें लेई जम्मू कश्मीर च हाल च कीती गेदी बक्ख-बक्ख पैह्लकदमिएं पर बी लोऽ पाई। कनून ते न्याऽ मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल होरें वर्चुअल तरीके कन्नै इस कार्यक्रमै च हिस्सा लैता। इस मौके उनें आखेआ जे सूचना टैक्नालोजी सरबंधी एह् द'ऊं नमियां पैह्लकदमियां विकास बाद्दे दी रफ्तार गी बधाने च बड़ी महत्वपूर्ण साबत होङन। उनें न्यायिक ढांचे दे विकास लेई केंद्र सरकार दी तरफा जम्मू कश्मीर गी हर मुमकिन माली मदाद दा बी भरोसा दोआया ऐ। विज्ञान ते टैक्नालोजी मैह्कमे दे स्वतंत्र प्रभार आह्ले केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें केंद्री मंत्रिमंडल पासेआ शोध सरबंधी नैशनल रिसर्च फाउंडेशन दी स्थापना गित्तै मंजूरी दित्ते जाने दे फैसले दी सराहना कीती ऐ। विज्ञान ते टैक्नालोजी मंत्रालय पासेआ कल लग्गी दी केंद्री मंत्रिमंडल दी बैठका दौरान इस बारै इक प्रस्ताव पेश कीते जाने मगरा एह् मंजूरी हासल होई ऐ। इक ट्वीट राएं डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे राश्ट्री रिसर्च फाउंडेशन मुल्खै च शोध, नमियें काड्डें, शिक्षा, औद्योगिक एप्लीकेशनें ते स्टार्टअप सरबंधी संस्कृति गी बढ़ावा देने दे कन्नो-कन्नी इनें खेतरें च कुल संसारी सतह पर भारत दी भूमिका गी होर मता बधाग। एह् नमां इदारा खर्चें ते परियोजनाएं दा बी विश्लेषण करोग ते साइंसी शोध दे सालाना सर्वेक्षण बी करोआग। तजवीज़ कीता गेदा एह् फाउंडेशन मुल्ख दिएं यूनिवर्सिटिएं, कालजें, शोध सरबंधी इदारें ते शोध ते विकास आह्ली लैबार्टरिएं च शोध ते नमिएं काह्डें आह्ली संस्कृति गी बढ़ावा देने दे कन्नो-कन्नी शोध ते विकास दे कम्में गी बी विस्तार देग। कौशल विकास विभाग दे प्रधान सचिव डाक्टर असगर हसन समून होरें कल श्रीनगर आह्ले सिविल सैक्रेटेरिएट च लोआए गेदे इक कार्यक्रम दौरान केईं सारी महत्वपूर्ण रिपोर्टां ते योजनां जारी कीतियां। इनें नमें ते महत्वपूर्ण दस्तावेजें गी जारी करने दा मकसद खित्ते च कौशल विकास सरबंधी प्रोग्रामें दे म्यार ते दक्षता च बाद्दा करना ऐ। डाक्टर समून हुंदे पासेआ जारी कीती गेदी रिपोर्टें च इक रिपोर्ट जम्मू कश्मीर दे पालीटैक्निक ते आईटीआई इदारें आसेआ करोआए जा'रदे कोर्सें दा व्यापक जायजा लैने कन्नै सरबंधत बी ऐ। प्रधान सचिव होरें जम्मू कश्मीर दे सब्भनें 20 जिलें लेई जिला विकास योजनाएं गी बी जारी कीता। एह्दे अलावा उनें जम्मू दे फूड क्राफ्ट इंस्टीट्यूट दी इक पुस्तिका बी जारी कीती। इस मौके उनें गलाया जे उनें इस ब'रे बक्ख-बक्ख शोबें च 50,000 महिलाएं गी हुनरमंद बनाने दा लक्ष्य मित्थे दा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै जगमोहन शर्मा। गृह विभाग दे अतिरिक्त मुक्ख सचिव आर के गोयल होरें पैहलगाम दा दौरा लाया ते उत्थें 1 जुलाई गी शुरू होआ'रदी इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी यात्रा पर औने आह्ले श्रद्धालुएं लेई नूनवन ते चंदनवाड़ी कैंपें च कीती गेदिएं त्यारिएं दा जायजा लैता। उंदे कन्नै पुलस महानिदेशक दिलबाग सिंह ते श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अफसर डाक्टर मनदीप भंडारी बी गेदे हे। दौरे दौरान उनें सरबंधत अफसरें गी आखेआ जे यात्रिएं लेई हर मुमकिन ते बेहतरीन सुविधां सेवां उपलब्ध करोआना यकीनी बनाने लेई ओह् मिशन दी भावना कन्नै कम्म करन। उनें सरबंधत मैडिकल अफसरें गी निर्देश दित्ता जे यात्रा दौरान यात्रिएं लेई हर डाक्टरी सुविधा उपलब्ध रक्खन तां जे लोड़ पौने पर कुसै गी बी कोई दिक्कत जां परेशानी पेश नेईं आवै। मगरा गोयल होरें कैंप निदेशकें ते होरनें अफसरें कन्नै इक धार्मिक यात्रा गी पूरी चाल्ली रमानदारी ते बवस्था आह्ले ढंगै सिर तोड़ चाढ़ने लेई बक्ख-बक्ख पैह्लुएं पर चर्चा बी कीती। जम्मू दे सेह्त सेवाएं सरबंधी निदेशक डाक्टर राजीव कुमार शर्मा ते सरबंधत होर दूए अफसरें अमरनाथ यात्रा लेई सांबा ते कठुआ जिलें च बनाए गेदे मैडिकल एड सैंटरें दा दौरा कीता ते उत्थें यात्रिएं दी सुविधा लेई उपलब्ध इलाज मुआलजे ते होर दूइएं डाक्टरी सेवाएं दा जायजा लैता। सांबा जिले च उनें चीची माता मंदर ते नौनाथ आश्रम घगवाल च बनाए गेदे इनें सेह्त सुविधा केंद्रें दा चक्कर लाया ते उत्थें दोआइएं, उपकरणें ते एम्बुलेंसें दी दस्तयाबी ते स्थिति दा मौके पर जायजा लैता। कठुआ जिले च ओह् छन्न रोड़ियां ते राजबाग आह्ले केंद्रें च गे ते उत्थें यात्रा दौरान औने आह्ले श्रद्धालुएं दी सुविधा लेई उपलब्ध सेवाएं ते बवस्थाएं दा निरीक्षण कीता। उनें छन्न रोड़ियां च लंगर आह्ली थाह्रै दा बी दौरा कीता ते उत्थें यात्रिएं लेई साफ सुथरी रुट्टी ते आले दुआले पूरी सुथराई बनाई रक्खने दा निर्देश दित्ता। कुर्बानी ते बलिदान दा प्रतीक ईद उल अज़हा दा ध्यार, जिसी बकरीद बी आखेआ जंदा ऐ, अज्ज मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें च पारंपरिक धार्मिक श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया जा'रदा ऐ। इस मौके मुसलमान अकीदतमंद मसीतें ते ईदगाहें च ईद दी विशेष नमाज अदा करदे न। समूलचे जम्मू कश्मीर च बी एह् ध्यार मती श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाए जाने दे समाचार हासल होआ करदे न। इस ध्यार गी पूरी चाल्ली रमानदारी ते बवस्था आह्ले ढंगै सिर तोड़ चाढ़ना यकीनी बनाने लेई प्रशासन आसेआ सुरक्षा सनें होर सब्बै लोड़चदे प्रबंध कीते गेदे न। लोक ईद दी नमाज लेई ईदगाहें ते मसीतें च पुज्जा करदे न। केई इलाकें च ईद दी नमाज बडलै सवेला पढ़ी गेई। उधमपुर जिले च सब्भनें शा बड्डा समारोह आदर्श कलोनी स्थित ईदगाह च लोआया गेआ, जित्थें ज्हारां बद्धे लोकें ईद दी नमाज पढ़ी ते सब्भनें लेई सुख, शांति ते खुशहाली दी दुआ कीती। एह् ध्यार प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुंदे आसेआ अल्लाह दे हुकम मुजब अपने इकलौते पुत्तर प्रोफेट इब्राहिम दी कुर्बानी देने लेई त्यार होई जाने दे चेते च मनाया जंदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें लोकें गी ईद उल अज़हा दे मौके पर मबारकबाद दित्ती ऐ। अपने बधाई संदेश च सिन्हा होरें आखेआ जे पवित्र ध्यार बलिदान ते भाईचारे दी भावना दा जश्न मनाने दा मौका ऐ। उनें आखेआ जे ध्यार असें सब्भनें गी हिरख, दया ते माफी आह्ली बत्तै पर टुरने दी प्रेरणा दिंदा ऐ। उनें कामना कीती जे ईद दा एह् पर्व सब्भनें दे जीवनै च रमानदारी ते खुशहाली लेइयै औग। आकाशवाणी समाचार जम्मू दी तरफा बी साढ़े सब्भनें श्रोताएं गी ईद दे ध्यार दियां मतियां-मतियां मबारखां। रामबन जिले च बम्ब पटाखे चलाने ते व्यावसायिक कम्में लेई ड्रोन दे इस्तेमाल उप्पर पाबंदी लाई दित्ती गेई ऐ। जंदी रातीं जारी इक हुक्मै मुजब जिला मैजिस्ट्रेट मुसर्रत इस्लाम होरें समूलचे रामबन जिले च बम्ब पटाखे चलाने ते ड्रोन चलाने पर पाबंदी लाई दित्ती ऐ। एह् हुक्म तुरत प्रभाव कन्नै लागू ऐ। जिला विकास कमिशनर होरें जिले दे एसएसपी हुंदे लेई बी हुक्म जारी कीता ऐ जे इस हुक्मै दी सख्ती नै पालमा कीती जा। आकाशवाणी दे क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू लेई कम्म करने आस्तै जम्मू ते रामबन जिले लेई पीटीसी, मतलब अंशकालिक संवाददाताएं दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेदियां न। मेदवार दी उम्र 24 कोला 45 ब'रें तगर होनी लोड़चदी ते जेकर आवेदन जम्मू लेई कीता जा'रदा ऐ तां ओह् जम्मू दा बसनीक ते जेकर रामबन लेई कीता जा'रदा ऐ तां ओह् रामबन दा बसनीक होना लोड़चदा। तालीमी काबलियत, पत्रकारिता यानी जर्नलिज्म च डिप्लोमा जां डिग्री जां फ्ही ग्रेजुएशन दे कन्नै मीडिया च बतौर पत्रकार कम्म करने दा घट्टोघट्ट 2 ब'रें दा तजुर्बा रक्खी गेई ऐ। एह्दे अलावा मेदवार गी कंप्यूटर, वर्ड प्रोसेसिंग, समाचार किट्ठे करने जां त्यार करने च बरतोने आह्ले उपकरणें गी इस्तेमाल करने दे कन्नो-कन्नी इलैक्ट्रानिक मीडिया च कम्म करने दा लोड़चदा तजुर्बा बी लाजमी ऐ। मेदवार जिला मुख्यालय जां म्युनिसिपल हद्द दे 10 किलोमीटर दे दायरे अंदर रौह्ना लोड़चदा। एह्दे लेई दरखास्तां Head of News, Regional News Unit, Akashvani केंद्र पंजतीर्थी जम्मू दे पते उप्पर 30 जून 2023 तगर भेजियां जाई सकदियां न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें प्रगति बैठक दी अध्यक्षता कीती। उनें एम्स जम्मू ते अवंतीपोरा परियोजनाएं सनै 12 बक्ख-बक्ख महत्वपूर्ण परियोजनाएं दी समीक्षा कीती। भारत दे प्रधान न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ होरें जम्मू कश्मीर च हाई कोर्ट ते जिला अदालतें लेई IT पैह्लकदमिएं दी शुरुआत कीती। एलजी मनोज सिन्हा होरें आखेआ जे भविक्ख दिएं तकनीकें दे इस्तेमाल कन्नै न्याय बवस्था दा कम्म मती तौले ते कुशलता कन्नै कीता जाई सकोग। ते गृह विभाग दे अतिरिक्त मुक्ख सचिव ते पुलस महानिदेशक होरें सालाना श्री अमरनाथ जी दी यात्रा दिएं त्यारिएं दी समीक्षा लेई नुनवन ते चंदनवाड़ी कैंपें दा दौरा कीता। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।